श्रीगंगाष्टक। भगवति तव तीरे नीरमात्राशनोऽहं विगतविषयतृष्णः कृष्णमाराधयामि। सकलकलुषभङ्गे स्वर्गसोपानसङ्गे तरलतरतरङ्गे देवि गङ्गे प्रसीद। भगवति भवलीला मौलिमाले तवाम्भ कणमणुपरिमाणं प्राणिनो ये स्पृशन्ति। अमरनगरनारी चामरग्राहिणीनां विगतकलिकलङ्कातङ्कमङ्के लुठन्ति। ब्रह्माण्डं खण्डयन्ती हरशिरसि जटावल्लिमुल्लासयन्ती स्वर्लोकादापतन्ती कनकगिरिगुहा गण्डशैलात् स्खलन्ती। क्षोणिपृष्ठे लुठन्ती दुरितचयचमूर्निर्भरं भस्रयन्ती। पाथोधिं पूरयन्ती सुरनगरसरित्पावनी नः पुनातु। मज्जमातङ्गकुम्भच्युतमदमदीरा मोदमत्तालिजालन् स्नानैः सिद्धाङ्गनानां कुचयुगविगलत् कुङ्कुमासङ्गपिङ्गम्। सायं प्रातर्मुनीनां कुशकुसुमचयैश्छन्नतीरस्थनीरं पायान्नो गाङ्गमम्भः करिकलभकराक्रान्तरं हस्तरङ्गम्। आदावादिपिताहमस्य नियमव्यापारपात्रे जलम् पश्चात्पन्नगशायिनो भगवतः पादोदकं पावनम्। भूयः शम्भुजटाविभूषणमणिर्जहनोर्महर्षेरियं कन्याकल्मषनाशिनी भगवती भागीरथी दृश्यते। शैलेन्द्रादवतारिणी निजजले मज्जज्जनोत्तारिणी पारावारविहारिणी भवभयश्रेणी समुत्सारिणी। शेषाहेरनुकारिणी हरशिरो वल्लीदलाकारिणी काशीप्रान्तविहारिणी विजयते गङ्गामनोहारिणी। कुतो वीचिर्वीचिस्तव यदिगतालोचनपथं त्वमापीतापीताम्बरपुरनिवासं वितरसि। त्वदुत्सङ्गे गङ्गे पतति कायस्तनुभृतां तदा मातः शातक्रतव पदलाभोऽप्यतिलघु। गङ्गे त्रैलोक्यसारे सकलसुरवधूधौतविस्तीर्णतो ये पूर्णब्रह्मस्वरूपे हरिचरणजोहारिणी स्वर्गमार्गे। प्रायश्चित्तं यदि स्यात् तव जलकणिका ब्रह्महत्यादिपापे कस्त्वां स्तोतु समर्थस्त्रिजगदहरे देवि गङ्गे प्रसीद। मातर्जाह्नविशम्भुसङ्गवलिते मौलौ निधायाज्जलिं त्वत्तीरेव पुषोऽवसानसमये नारायणाङ्गघ्रियम्। सानन्दं स्मरतो भविष्यति मम प्राणप्रयाणोत्सवे
भूयाद्भक्तिरविच्युता हरिहराद्वैतात्मिका शाश्वती। गङ्गाष्टकमिदं पुण्यं यः पठेत् प्रयतो नरः सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति। विष्णुलोकं स गच्छति।